पापा एगो फोटो तक ना खिंचवावला यार। हाँ खोली खोली चश्मा उनकर हो जाए जरा लड़ाई उनकर से ना बैठल ना खिंचाई। हम निकाल बनी 4 भुजा मंदिर वैष्णो धाम बहुत अच्छा लगल बा। हमरा चैनल में वीडियो में सब भाई बहन के बहुत बहुत स्वागत बा। सुबह के शुरुआत सब भाई बहन के नमस्ते। माता रानी सब लोग के खुश राखी, मस्त राखी, आनंद राखी। आज के सुबह के शुरुआती है बाकी अभी हम गर्म पानी, आज बड़ा लेट से हम उठनी है, अभी उठबे कैनी है। पहले उठ के थोड़ा सा माता जी के प्रणाम कैनी, ओकरा बाद ही में बहरी गई थोड़ा पानी छीटनी। आज हम लेट से उठल बानी, गर्म पानी करके निधि देली है तो ओकरा बाद में हम पीनी है। और पियला के बाद में अभी हम सोचा तनी चाय अभी ना पीनी है, कहने के आज हम अपना से चाय ना बना के पियम, तू बना के दी है। तो अभी हम चाय अब देखी कि गति बना के देवता रही। ओकरा बाद ही में का बाकी अभी प्रोग्राम बनावता नहीं कि आज हमार सुगा सुगी घरे बा लोग का खाना बनी। सब लोग के पसंद हम पूछता नहीं कि खाना का बनी, तो कहता लोग कि आज ऐसा खाना बनी कि सब लोग के पसंद बा। हमारा घर के सब लोग के पसंद बा चना के दाल के तड़का। किरवा सामान देखी कि चना के दाल के तड़का आज बनी कि हमनी के बचपन से ही खैले बानी सन, तो हमनी के ई खाना आज पसंद बा, सब परिवार घरे बा तो इहे बनी। आ गरम गरम तड़का अच्छा लागला रोटी के साथ में। पालक के भुजिया बनी। आ अभी हई हरा पुदीना रखले बानी। एकर सुबह के सबसे पहले लोग बरस उरस करी, ओकरा बाद में एकर हमनी के बना के शरबत पियम सन हरा पुदीना के कि बड़ा बेस्ट लागी। आज के चाय खाना खतरनाक होखे वाला बा, ऐसे कि सब परिवार साथ में खाएम तो बड़ा सुंदर लागेला, अच्छा लागेला। अकेला तो खाना हम खानी हमार पेटो न भरेला। लोग रउआ लोग आज देखी कि हमारा घर में कितना छूट बा कि अभी हमार बेटा नु अब ही उठल बारे तो उ लैपटॉप पर लागल बारे अपन पढ़ाई गुनाई में, आ सुगनी के अपना भीड़ी में बैठैले बारे। अच्छा ये बताई कि सास के लोग कहेला कि सास बड़ा बदमाश होखेला, ई रउरा लोग बताई इतना टाइम अभी तक सुतल बा लोग, सुगा सुगी अभी उठ के मस्ती होता। हम रउआ लोग के देखावता नहीं, रउआ लोग कमेंट करके बताई कि पतो के छूट दियल बा कि तकलीफ दियल बा। तनी घुमावा लगा सुगा सुगी हम सब अपना सब बहिन लोग के देखा दी तोहनी लोगन के। अब बेटा हमर ज्यादा बिगड़ ले बा, बेटवा बहुत बा। अभी ई बताई ना, अभी सब काम बाकी बा, सुबह शुरुआत बाटे। आ सुबह सुबह तनी नाश्ता उस्ता करते से टाइम पर, तो अभी देखी अभी सुतल बा लोग। अब हम खाना बनावे के शुरू करत नहीं, अब हम का करी रउआ बताई ना। कहेला लोग कि अरे साथी बा ससुरा में रोटी बेलही के पड़ी, अब बुढ़िया के जगह वहीं के पड़ी तो अब उल्टा हो जाता। अरे बुढ़ियो कतनो शासन चलैबू तहरा भंसा में ढुकही के पड़ी। अब सब उल्टा होखे वाला बा, सब सास लोग समझ जाई लोग खुद के हम सास बनी। मातिरीन नाम की माला मैंने पहन लिया, तू अपना ले चाहे ठुकरा दे, सब तुझ पे छोड़ दिया। हमार लड्डू गोपाल कितना प्यारा बनी, देखी कितना छोटा बनी, कितना सुंदर बनी। अरे यहाँ के गजबे श्रृंगार करेनी। पूरा घर में अच्छा से आरती कैला से सब सुख समृद्धि होखेला। ये से हमनी के रसोई घर में भी देखावे निसन, चारों बगल आरती देखावे निसन। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता हमरी पार्वती पिता महादेवा। पानी चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डून का भोग। देखी लोगन हम बना ले बानी, तड़का बन के तैयार हो गइल बा। देखी कैसन लागत बाटे कि बनन के पूरा अच्छा तरीका से तैयार हो गया है। देखी कि हमनी के घर भर के ही पसंद बा कि दाल ज़्यादा गलल भी अच्छा ना लागेला, थोड़ा सा दाल सीझा रहे के चाहिए, थोड़ा सा दलगर रही तभी अच्छा लगे। ये लागत है कि जैसे सूप बाटे। पालक तो करिए ज़्यादा, ये पालक के खूब बढ़िया भाजी बनी। पालक के भाजी बड़ा प्यारा लगेगा, और गरम के दिन में थोड़ा सा सही लगेगा। कहाँ मसाला खाए के मन करता।
कुछ खाए के मने देखी लोगन बहन लोग का हम बनावतनी। हम पालक के भुजिया बनावतनी, दाल के तड़का बनौले बनी और वो लोग देखम कि खाना कैसन लागता हमनी के। ये हमनी के गांव के खाना जैसन खानी सब वहीं रहे नहीं सब, बाकी बिहारिये खाना खानी सन, हमके गांव के खाना खानी सन। तो यहाँ महाराष्ट्र के तो खाना बानो कि खाए देखम तब हर चीज़ में मूँगफली डाल लोग, सब सब्जी में फल डाले लोग, सांबर ओकर नाम हटे। तो हम सांबर ना खानी, हमरा बहुत बेकार लगल सब। तो मराठी लोग यहाँ का करी लोग कि एकरा के छेमक दी लोग, एगो मरचाई डाली लोग, एगो मरचाई डाल के छेमक दी लोग। आ यही में का करी लोग बहन लोग के मूँगफली लोग पीस के उ लोग डाल दी लोग, मूँगफली नारियल हई में एगो हरा मरचा तनी से जीरा डाल के आ ऊपर के खूब पातर बना दी लोग, कुकर में डाल के दाल खनी नीमक डाल के आ उहे चावल सब्जी लोग खाला लोग। आ उ ना हुई तो सेव उ के फल को में तड़का लगा दी लोग। ये बताई ना हमनी सब खाई जाई, हमनी के बिहारी खाना खैले बानी सन, अच्छा लगे बिहारिये खाना बहन लोग। और वो लोग हमरा के बताए हमनी के कैसन लागी, बोलो खाना कैसन लागी। आज हमारा बहन लोग बड़ा चाय के पिए के बड़ा लेट भइल बा। अभी देखी अभी पतो चाय देवतारी रउआ सबन देखी कि बड़ा लेट भइल बा। आ अभी देखी ना अभी हम आटा सानतानी कि रउए सबन के तो हम देखाए तो बताई ठीक है नहीं के न संडे के आलसी हो जानी, संडे हम बड़ा आलसी हो जानी। अभी हम बहन लोग चाय पियतानी, आज बड़ा लेट भइल बाटे, संडे हटे। और देखिए अभी नहीं हो तब घड़ी में टाइमो ना देखनी है, 10 की 11 बजता। आज बड़ा लेट भइल बा। आज हम आलसी बन गइल बानी कि हमार पतो पूजा कैली ह आ हम ए बेर पूजा ना कैनी ह, खाली घर के काम करतानी कि अपना से हम बना के खियावतनी लोग के अच्छा से खाना। अभी देखिए हम चाय पियतानी आ हम दाल के बना देले बानी तड़का, सब्जी भी पालक के बना देले बानी। आ देखिए अभी हम आटा है साना तनी आ चाय अबगे पतो नहा के आ पूजा कैली ह, हम पूजा ना कैनी ह। आ तब अभी चाय हमरा के दे तरीका हम चाय पिए तनी, हम सब काम कर देनी लेकिन चाय मन करला के बना के दी तो हम पिए। आज हम चना के दाल के तड़का, दही आ पालक के भुजिया बनैले रही। तो पालक भुजिया हमरा पसंद ना आवला, हमरा का पसंद आवला रउआ सब हम देखी ना हमारे भाई बहन कि हम खाना के संगे हई खानी कि खट्टा खट्टा तनी लागेला। अच्छा हम रोटी ले ले बानी अपन खाए लगी रही देखी ए आ दाल दही, हमरा दही बहुत प्यारा बा आ दाल भी हम खानी लेकिन उतना हमरा ज़्यादा कोनो उतना प्यारा नहीं थी, लेकिन हई या हई हमरा चाहिए। अभी हम खाना खाए जाता नहीं। आज अक्षय तृतीया बा, हम अभी आईनी है तो थोड़ा सा पूजा कैनी है कि सुबह तो पूजा हमार पतो कर ले रही है, लेकिन हम आईनी है तो तनी पाठ करनी है सुंदर कांड के करके। अब हम खाना खाएं। अभी हमने के सब परिवार मंदिर जाता नहीं सन। आज एतवार लख तो हमू घरे बानी, निधि भी घरे बारी, मम्मी भी घरे बारी, मम्मी तो घरे रहली आ पापा ही बारन। तो अभी हमने देख मम्मी कहाँ जाते हैं सन? मंदिर, विष्णु मंदिर। विष्णु मंदिर, मंदिर के नाम पर 4 भुजा विष्णु मंदिर। 4 भुजा चलिए अब जाके वहीं पे मिल जाओ रुआ से। हमनी के देखी तो सास पतो के जोड़ी कैसा लागता है? सुंदर। रउआ सब बताएं हमनी के कमेंट क के। पापा आई देखी तो हमर बूढ़ो कैसन लागत रे, हमर बेटा कैसन लागत है। हाँ बेटा अच्छा लगा, मम्मी बेटा अच्छी बराबर जाए। चली मम्मी। पापा एगो फोटो तक ना खिंचवावला ने यार। हाँ खोली खोली चश्मा उनकर हो जाए जरा लड़ाई उनकर से ना बैठल ना खिंचाई, खड़ा हुई पापा। चली वही बैठले खींच देता नहीं, बैठले फोटो हुए मम्मी हेले देखी। पापा पापा इन्हें आ गल बनी तो हम सके मंदिर में घूमे, अब दर्शन करके जाम सन। हमनी के दोनों बेटा था जान बनी सब विष्णु मंदिर। मम्मी तो देखिए बस अभी नहीं, बस फोन लेके कहाँ है तुमने? दिखाएंगे हम देखेंगे।
आरती होकर देखा नहीं। खड़ा ना हो गया बिना के तो एक बार हंसो हंसो हंसो। अभी हमने से सब लोग मंदिर में आ रहे निशन। हलवा मिलल बा, खिचड़ी प्रसाद मिलल बा सब लोग के। हमने सके अभी मंदिर हमसे के पीछे बा, हमसे खाना खाता नहीं सन प्रसादी के। बोली मम्मी कुछ अपन दर्शक लाल हुआ हम निकाल बनी 4 भुजा मंदिर वैष्णो धाम। बहुत अच्छा लगल बा आके, हम पहली बार यहाँ आयल बानी ना मम्मी, दूसरी बार एक बार और आ रहे हुआ। 1 बजे आ रहे कहिया। आज अथी बाटे का बाबू, अक्षय तृतीया बा। आज अक्षय तृतीया बा। चली यही से नु आज बड़ा भीड़ बा। चलिए प्रसादी खा ली, वीडियो बना दो। बना दिले बनी मम्मी, प्रसादी खा लिया। यहाँ पतंजलि का अथी बा शोरूम बा। आयल बानी आज हम घूमे 4 भुजा मंदिर गरनी। हाँ बहुत अच्छा लागल वहाँ जाके। रास्ता में बानी उनके पैदले चलत हनी से चली ना। चली ये महाराष्ट्र है, ये महाराष्ट्र देखी लोगन कि हम आज महाराष्ट्र में आज घूमे ला निकलल बानी। आज मंदिर तो चारों बगल हुआ सबन के देखावत तानी कि है ये महाराष्ट्र। देखी लो कितना भीड़ बा, कितना ये सब भीड़ वाला जगह बा। देखी फगवाड़ा शहर है, ये भले महाराष्ट्र। देखी